और यहाँ पर आप मन देख सकत हे, तो यहाँ पर तैयारी चलत हे, यहाँ पूरा सेटअप हो गए शायद लगत हे, थोड़ा बहुत और बचे हे, 3 दिन तो हो ही गए, तो वहाँ तो कैंसिल हो ही गे रिहिसे, तो यहाँ आ गए हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 2 सितंबर, ठीक है, अभी 10 बज गए हैं अभी के समय। तो संगवारी हो, मैं पहुँच गए हैं सरायपाली संगवारी, हमर छत्तीसगढ़ के सरायपाली जो फेमस है, हमर सरायपाली सिटी। तो हमर सरायपाली सिटी में अभी हमर गणेश चतुर्थी के सीजन चलत हे, 3 दिन हो गए गणेश मढ़ावन, ठीक है। तो हर साल गणेश मढ़ावन के मौका में यहाँ जो मीना बाजार लगथे, साइड में आप मन देख सकत हे जगह पतेरापाली है, पीछू में पतेरापाली के साइड में जगह लगथे, मेन रोड में ही आप मन देख सकत हे। पीछे वाला सीन है, सरायपाली अंदर जाथे, सरायपाली है। और ये देखो, ये सरसीवा जाथे साइड है, तो ये साइड ला अभी फिलहाल मैं आए हूँ। तो संगवारी चलो थोड़ा बहुत और पूछथन जानकारी, कब होही, कैसे होही, का होही, पहले पूछ लेथन कोई भाई ला, ओकर बाद फिर से ब्लॉग स्टार्ट करूँ और फिर से पूरा टोटल बताहूँ यहाँ के सीन। तो संगवारी हो, अभी भाई मन ला पूछे हूँ जानकारी, तो थोड़ा लफड़ा हो गई। यहाँ कम से कम 15-20 साल से होत हे यही जगह में मीना बाजार लगथे हर साल। तो लेकिन भैया मन कहत हे कि परमिशन नहीं मिलत हे इस बार, ठीक है, परमिशन नहीं मिलत हे लगाए के। सरायपाली में अब दो जगह हो गए कहत हे, एक जगह अउ होत हे मीना बाजार कहत हे, ई जगह होत रहिस हमेशा, बाकी अभी के डेट में नहीं होत हे, एक जगह अउ होत हे, परमिशन नहीं देत हे जगह फिलहाल, अउ वो जगह हो गए परमिशन कहत हे। तो आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से सेटअप हो गए रहिसे आधा अधूरा, 3 दिन हो गए गणेश मढ़ावन हमर गणेश चतुर्थी के। तो संगवारी लफड़ा तो हो ही गया, थोड़ा बहुत देख लो आप मन, अच्छी हो रही सेटअप ये जगह। तो चलो चलथन दूसरा जगह, जहाँ जगह अउ होथे ते जगह आप मन ला लेगत हूँ, वो जगह कैसे हे काय तेला पूछबो। यहाँ तो फिर फिलहाल कैंसिल, नो परमिशन। संगवारी हो, मैं पहुँच गए संगवारी, यहाँ पर एक तालाब है और यहाँ पर एक सरायपाली के जो छत्तीसगढ़ लोहा दुकान है वो रोड पड़थे और ये अंगला और सरसीवा रोड ला ये वाला रास्ता आथे, ठीक है। ये कौन सा मोहल्ला है पता नहीं, पूछ लेबो अंदर जाके। और यहाँ पर आप मन देख सकत हे, तो यहाँ पर तैयारी चलत हे, यहाँ पूरा सेटअप हो गए शायद लगत हे, थोड़ा बहुत और बचे हे, 3 दिन तो हो ही गए, तो वहाँ तो कैंसिल हो ही गे रिहिसे। तो यहाँ आ गए हन और अंदर तरफ गाना बजाना चलत संगवारी हो, तो थोड़ा म्यूजिक के सामना करना पड़ही, तो म्यूट कर दहा, आप मन बस देखत रहू, थोड़ा अउ पूछ लेबो जानकारी का है कैसे तेला, कब तक पूरा सेटअप होही, तब आप मन आके एंजॉय कर सको। तो संगवारी हो, ये रास्ता मेन दरवाजा है, सीधा आप मन देख सकत हे सरसीवा रोड। And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can't and I won't. That's what guides me the most. Fuck your lies, I'll do what I want. तो संगवारी फिलहाल अभी डेग बजा दी, बाकी भैया ला बोल के अभी बंद करवाए हो तो थोड़ा बोल पात हूँ मैं। तो कुछ इस प्रकार से अभी तैयारी चलत हे मीना बाजार के। तो आज शायद आज 2 सितंबर है, तो आज चालू तो हो जाही कहत हे भैया मन। तो चलो का है कैसे पूरा सेटअप आप मन ला बतात हूँ यहाँ के। अभी आधा अधूरा है, पूरा तो अभी सेटअप नहीं होए हे, भैया मन पूरा काम में जोरों शोरों से लगे हे, अपन देख सकत हे दे। Inspired by worth, I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first. I'll write a second, third verse about the lies you go disperse. You never did shit, I know it hurts. Something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can't and I won't. That's what guides me the most. Fuck your lies, I'll do what I want. तो संगवारी, फिलहाल अभी मैं मेन रोड में आ चुके हूँ। यहाँ पर बहुत सारा दुकान लगे हैं। यहाँ पर सेंट्रल बैंक है साइड में, और इसी लिए आप लोग बताते हैं। एती देखो पीछे भी ये सरसीवा रोड और आगे में थाना चौक के साइड में ही, और ये जगह है भी गेट, मेन गेट मीना बाजार के आप मन देख सकत हा। तो थोड़ा वो साइड में जाता हूँ, ये साइड में पूरा देखो, ये जगह चाट सेंटर गुपचुप के ज्यादा पूरा सेटअप है, ठीक है। तो संगवारी हो, देखो आप मन सामने से कुछ इस प्रकार से गेट लगी है जगह, ये वाला मेन गेट। और पीछे में वीडियो देख के आए, वहाँ भी एक छोटा सा गेट रहिस, अंदर घुसे रहे हम यहाँ, वहाँ से भी शायद जा सकत है कि नहीं जा सकत, मैं नहीं जाना। और यहाँ पर सुनील पेंट सैनिटरी दुकान है, आप मन देख सकत हे सामने में, ठीक है। और यहाँ पर भी ये जगह टाटा शक्ति के शोरूम है जगह, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ स्टार्ट होही। तो पूरा सेटअप आप मन देख डारे संगवारी हो, यहाँ होत हे मीना बाजार, और जो पहले में हो रही मीना बाजार, वहाँ कुछ परमिशन नहीं देते, ओकर वजह से कैंसिल हो गए शायद, भैया मन बतात रहिसे। तो शायद वो जगह होही कि नहीं होही पता नहीं। तो आप मन ये जगह आ सकत हे, सामने ही आप मन ला पूरा ए टू जेड बताए हूँ। और आज की तारीख है 2 सितंबर, तो आज 2 सितंबर अगर वीडियो देखत हो कभू भी 2 सितंबर के, तो वीडियो थोड़ा लेट में अपलोड होही, तो स्टार्ट हो जाए रही। जब वीडियो देखहू ना, तब यहाँ के मीना बाजार स्टार्ट हो जाए रही। तो आप मन आ सकत हे यहाँ और यहाँ आके एंजॉय कर सकत हे, पूरा फैमिली आप मन आ सकत हे, ठीक है संगवारी हो। तो पूरा आप मन ला जानकारी दे दे हूँ। तो चलो ब्लॉग ला एंड करबो, अच्छा लगिस हे वीडियो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।